प्रेम च्वचा मातृभाषाया, निगनं वइगु। प्रेम च्वचा मातृभाषा। उपायन भचिराया। का शील प्रार्थना याइ। खमामि, खमामि, खमामि। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्ति मेव च, अथ निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। यमहं वदामि दं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि सङ्घं सरणं गच्छामि। तिसरणगमनपरिपूर्णं पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चाङ्गसीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। थ्व थुपट्टि फ्यान छगू नं भचा चिरा यानाबि रे। फ्यान नं बारा। आः वया लाइट माः वयाच्वं। काम गुरुयागःति र कुम्लो बोगी थिमिलु। का श्रद्धालु उपासक उपासिकापिं, थौं मिति 2079 साल श्रावणया 30 गते सोमबार। थौं झीगु थुगु श्री सिद्धि मंगल बुद्ध विहारय् गुंला धर्म देशना जुयाच्वंगु कारणं यानाः थौं झी उपासक उपासिकापिं धर्म उपदेश न्यनेया निंतिं उपस्थित जुयाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिं नापं फेसबुकय् स्वयाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं दकलय् न्हापां मैत्री कामना यानाच्वना। आम थन च्याके मखुत द, उखुन्हु नं च्याके। थौं छलपोल छिकपिन्त लखे उपदेश कनेत सनागु उपदेश लखे भगवान बुद्धया छम्ह तसकं हे श्रद्धावानम्ह उपासक छम्ह दु। झी सकसियां नं स्यू, थ्व बाखं कना हलय् छलपोल छिकपिनि बाखं नं लुमना वइ। झलझल लुमना वइ का। बिहारय् झीपिं लखे बाखं न्यं वयेगु धकाः धइगु ज्ञान दयेकेया निंतिं। थः जक ज्ञान याः गात ला? झी छेँय् छःपिंसं ज्ञान दु। छःपिंसं अप्वः ज्ञान मदुपिं हे छेँय् अप्वः दुतले छु याये? सु त्याइ? पिं हे त्याइ। झी लखे थः साहु भिंगु नयेगु अवस्थाय् थः यःम्ह लुमनी। विशेषतः मांबौपिनि थः साहु भिंगु नये खन लायेगु। काय्‌पिं लुमनी, म्ह्याय्‌पिं लुमनी, इमि चाहिँ। जिं साकं नये दु थें तुं, जि काय् म्ह्याय्‌पिं नं थुगु इलय् नये दःसा गुलि ज्यू धकाः भाःत बी ला कि मबी? जिमि काय् म्ह्याय्‌पिं यक्व यः नं यः मखु, जि साकं नये दु ला गां गां नि धाइपिं मांबौपिं सुं हे दइ। अथे धाइपिं जुल धायेवं ला व मांबौ हे मखु का, व मेपिं हे जुल का। उथें तुं लाखे झी काय् म्ह्याय्‌पिं धकाः धइपिं लाखे मांबौपिनि भिं जूगु, बांलाःगु, ज्ञान दुगु स्वये मास्ति वः नि, मवः ला छपिं? स्वये मास्ति जक वयां ज्यू ला? स्वये मास्ति जक वय्‌काच्वनीगु कि व धात्थें ज्ञान दय्‌केगु काय् म्ह्याय्‌पिन्त? छु याये? स्वये जक मास्ति वय्‌काच्वनीगु ला? स्वये जक मास्ति वय्‌कां ला व ज्ञान दइ मखु काय् म्ह्याय्‌पिं। काय् म्ह्याय्‌पिं ज्ञान दय्‌के निंतिं ज्ञान दइगु थासय् यनेमाल, ज्ञान दइगु थासय् छ्वयेमाल। वइ हे मखु भन्ते, न्ह्यागु धाःसां मज्यू धकाः धयाच्वना। अले छु यायेबलय्? अथे धयाच्वनीबलय् चाहिँ छु छपिं सिना हे वनेत्यंसां हे ज्ञान दु स्वयावनी मखु ला? अथे जक धयाच्वनीगु ला छिपिं? हां? वइ हे मखु, छु याये? लाः हे मलाः धकाः झीसं लाखे पनाच्वनीगु, थःम्हं हे पनाच्वनीगु दु नि। छपिनि लाखे चाहिँ छुं गथे चाहिँ बिरामी जुल का। छपिनि काय् म्ह्याय्‌पिं यक्व हे लिमलाःपिं खः का। अफिसय्, उखे, थुखे, पलख हे त्वःते मज्यू का। कम्वाला बिरामी हे जुल का। बिरामी जुल धायेव चाहिँ, ली हे मलाः धकाः छपिन्सं लाखे हस्पिटलय् यनी मखु ला? हां? हस्पिटलय् मयनी ला छपिन्सं? लच्छि तये माःसां, निला तये माःसां, दच्छि तये माःसां लाः नि मलाः। बिरामी जुल धायेव छपिन्सं लाः मलाःया सवाल हे याइ मखु, याकनं बाकि नि का। छाय् हो? झी माया दयाः, उइत सुख बी मास्ति वयाः, उइत रोग जू, उइत घाःपाः जू, याकनं लंके मास्ति वयाः, व अफिसय् लाः नि मलाः। व पहिलो खँ अफिसया खँ जुइ मखु। आः ला झीत लाखे गपाय्‌धंगु रोग लगे जुयाच्वंगु दु। स्यू ला छपिन्सं? दुःखया रोगं द्याम्का द्याम न्यतले दयाच्वंगु दु। ल व रोग जक निवारण याये माल, माल मखु ला? अय्‌जूगुलिं मांबौपिन्सं लाखे थः काय् म्ह्याय्‌पिनिगु पाखें बुराबुरी जुइबलय् भर कयाः नयेगुसा खःथाय् भिंथाय् लाखे छ्वयातये माल। खःगु भिंगु खँत न्यंकातये माल। ज्ञान गुण दइगु थासय् झीसं इमित ब्वना यानातये माल, छ्वयातये माल। अले जक बुराबुरी जुइबलय् काय् म्ह्याय्‌पिनिगु पाखें भर कयाः नये, मखुसा काय् म्ह्याय्‌पिनिगु पाखें बुराबुरी जुयाः डर कयाः नये माली। अय् शिक्षा धइगु भगवान बुद्धयालि जक दु का। छपिनि काय् म्ह्याय्‌पिनिगु पाखें डर कयाः नयेगु कि भर कयाः नयेगु? हां, सुइ डर कयाः नये ला? डर कयाः नयाच्वंपिं नं दु ला कि? काय्‌पिन्सं थय्‌क स्वइबलय् आः जि ला गजब ग्याः का। न्हापा जिं अथे स्वल ला ग्याःपिं मस्त, आः जितः स्वल ला जि हे थाथान न्वः का। अथे मजुल छपिन्त ला? अय्‌जुयाः थःम्हं थय्‌क स्वयेबलय् मस्तय्‌त कःघाये फु टाइमय् हे इमित भिंथाय्, खःथाय्, बांलाःथाय् यंकातयेमाः। लिपा छपिन्सं न्ह्यागु हे अथे याःसां लिलाइ हे मखु। बल नं लिलाइ मखु, बुद्धि नं लिलाइ मखु, उमेर नं लिलाइ मखु, छुं हे लिलाइ। आः थन चाहिँ छपिन्त कनेत स्वनाम्ह छम्ह उपासक सु लय् धाःबलय् अनाथपिण्डिक महाजनया काय्‌या बाखं झीसं लाखे स्यू। ल्वःमंसा लुमना वइ, न्यने मनंसा थौं न्यने खनी ला। अनाथपिण्डिक महाजन धकाः धाइम्ह गुलि श्रद्धा दुम्ह लय् धकाः धाःबलय् लाखे जेत कुमारया चाहिँ बगैँचाय् लुँया ध्यबा लायाः भगवान बुद्धयात विहार दनाः, जग्गा न्यानाः विहार दनाः दान याः। व इलय् गुलि करोड लय् धाःबलय् 54 करोड दां खर्च यानाः व अनाथपिण्डिक महाजनं भगवान बुद्ध प्रमुख भिक्षु संघयात लाखे विहार दान याः। आः छपिनि स्वयेबलय् उबलय् थौंकन्हय् जक धाःसां हे 54 करोड धइगु गुलि थ्यं गुलि थ्यं। 1 करोड जक धाःसां 1 करोड धाइ झीसं थौंकन्हय्। उ जमानाय् 54 करोड धइगु ला 54 करोड। ओहो, झीसं ला चाहिँ फयां फय् फइ मखु। झीगु गुलि पुस्तां नं कमाय् याये फइ मखु। आः वं लाखे चाहिँ छु यानाः दान याःगु ला धकाः धाःबलय् चाहिँ जग्गा न्यायेत संबलय् लाखे राजकुमारं लाखे लुँया ध्यबा लायाबी फु ला? बाय्‌चर महाजन धकाः लाखे राजकुमारया जग्गा न्याः वइम्ह छ। जि जग्गा मियाः नइम्ह ला जि? राजकुमार धइम्हय्‌सिनं जग्गा मी ला? छं अपाय्‌चर न्याये मास्ति वःसा छं चाहिँ लुँया ध्यबा लायाबी फु ला? का क्यं छन्त, का, छं न्याःसा न्या धाःबलय् सुरुक्क हे हस् राजकुमार, जिं लुँया ध्यबा हे लानाबी धायेवल। राजकुमारया थ्वं गुलि फुर्ति याः, स्वये स्वये का। धात्थें ला चाहिँ व अनाथपिण्डिक महाजनं ला गाडका गाडा लुँया ध्यबाया झी वा पाय् थें व जमिन चाहिँ दक्व हे लानाब्यू का, दक्व हे लानाब्यू। वाउँसे च्वंगु जमिन ला मासुसे हे जुल। छकू चाहिँ हे वाउँसे च्वंगु खने मदय्‌क लात। राजकुमारया ला छक्क का। ओहो, घाइरं श्रद्धा दुम्ह पति थ्व राजकुमार। घाइरं श्रद्धा दुम्ह। अले छन्हु धयातःगु दु का, छकूचा बाकि दु हं जु थाय्। व छकूचा बाकि दुबलय् नं अनाथपिण्डिक महाजनं चाहिँ इमि भण्डागारिकपिन्त धाः, ए, जमिन छकूचा बाकि दत, हुँ, छगू गाडा चाहिँ लुँयागु ध्यबा काइ धकाः धाःबलय् जेतकुमारं प्वंवं। थ्वं ला पक्का हे प्वंफि हे जुल। माल, माल, ए महाजन, माल। थ्व छकूचा जिगु पाखें दान याये। छंगु श्रद्धा खनाः ला जि ला छक्क हे जुल बा। छं अथें अथें ला दान याःगु खइ हे मखु, थुलिमछि सुनां दान याइ ला? बुद्ध धर्म संघप्रति दान यायेगु पति आनिशंस मरु जूसा छं दान याइ हे मखु थपाय्‌चर। छकूचा जग्गा गुलि बाकि दनि छकूचा। अके धयातःगु ला क्वथा छकू गाः हं। धायेबलय् थपाय् क्वथा जुइ का, प्वाःगु जमिन त। अले व हे छकूचा जग्गा चाहिँ जिं नं का जिगु पाखें व छकूचा जुल का धाल हं वं। उलिमछि दान याःम्ह पति अनाथपिण्डिक महाजनं लाखे बिहारया नां थःगु मतसे सुइके न्यानाः वया हे नां तयाः बिहार दंगु का, जेतवन बिहार धकाः का। अज्याःगु जुइमाः दान याःपिं धइगु। जि उलिमछि दान यानाः जितः जिगु नां हे मरु धकाः मधाः। तर थौं लाखे नां काल कि मकाः? काल मखु ला? वया नां हे मरुसा अनाथपिण्डिक महाजनया जेतवन बिहार धाल मखु ला? नां जितः दयेमाः धयाः दइगु ला व? जितः तयेमाः धयाः दइम्ह पति मखु व। व ला थःगु ज्याखँपाखें वनीगु। अज्याःगु श्रद्धा दुम्हय्‌सिया काय् दु का। उ काय् धाःसा गज्याःम्ह काल, नां हे काल। झी नं झेला झेलापिं नं काल धाइ ला। ज्ञान हे मरुपिं, ए, काल ला। वइ काय्‌या नां चाहिँ काल। आः अबुम्ह अपाय्‌चर श्रद्धा दुम्ह जुयाः नं काय्‌म्ह धाःसा भगवान बुद्ध छेँय् बिज्याःसां हे न्ह्यःने च्वनी मखुम्ह। झी उपासक उपासिकापिन्त छेँय् वइबलय् नं गुलिं गुलिं मं भन्ते वःसां मलाः धकाः छेँय् वनीपिं मं धायेमा ज्यामछि, थौं मलात धकाः वनीपिं दु नि। मलाः नं खँय् नं यः, लाकूसा लाके नं ज्यू नि। तर ला हे भगवान बुद्ध व भिक्षुपिन्त अनाथपिण्डिक महाजनं ला न्हि द्वःछि द्वःछिपिन्त, द्वःछि द्वःछि भिक्षुपिन्त भोजन याकी मवः। न्हि न्हि। छपिं स्वयेबलय् छन्हु निन्हु धकाः च्वन ला? न्हि न्हि हे। अले भगवान बुद्ध लाइबलय् भगवान बुद्ध बिज्याइ। उलिमछि भन्तेपिं न्हि न्हि व छेँय् दुहां पिहां जुयाः भोजन भिक्षा कयाः नयाच्वंगु दु। व काय्‌म्ह छकः नं चाहिँ न्ह्यःने च्वं वःगु मदु। अबुया लाखें चाहिँ चःतिया भुसुभुसु वय्‌क भिक्षुपिनिगु सेवा यानाः पुण्य लाइ धइगु सीकाः थुइकाः भिक्षुपिन्त गुलि आदर गौरव सम्मान तयाः लसकुस यानाः तः वइ, का वइ, मखु ला? काय्‌म्ह धकाः धाइम्ह गुबलें छकः भन्तेपिन्त लस्वः वंगु वसुन्त तःगु मदु। गुबलें हे मरु। भगवान बुद्धं गुलिखे गुलिखे उपदेश कनावनी का इमित। व उपदेश कनावंसां नं व काल धाइम्ह वइ काय्‌नं गुबलें उपदेश छगू शब्द न्यंगु धइगु मरु। ए, थुपिं ज्या जिं यानाः नइपिं मखु, खालि करोड़पिन्त वयाः भिक्षा कयाः नवया। ना, छिमि गुलि गुलि नयेमाः। जितः ला मतलब नं मरु, छिमिसं बाखं वं नं जितः छु, न्हाय्‌पनय् सिथय् नं मवं। जि ला मोज याये, मस्ती याये, ध्यबा दुने वइके ला। साहुया काय् मचा, गन व आमछि पुलि चुयाच्वना जुइ। आः छःपिं जक आमछि च्वनाच्वन। अन भगवानया न्ह्यःने च्वने पुलि चुयाच्वना। छु धकाः इमिथाय् लिक्क च्वनाच्वने, थुलि इलय् जि गुलि जक मोज याये दु, मस्ती याये दु, मला न्ह्याइपुका जुइ दु। मरुम्ह खःसा का, कन्हय् नयेत छु, कंस नयेत छु धकाः धन्दा जूम्ह न्ह्याक्व हे नां दुम्ह। आ, ज्या यानाः नये हे माःपिं का। लः चाः वये थें हे ध्यबा वइपिं। आ, गनं वः, गनं वः जुइका। आ, इमिसं ला ध्यबात लगानी याना तइ, साहुत खः नि। सुंक च्वनासां नं तुंथि लः वः थें नां वः। अय्‌म्हेसिया काय्। अले यक्व असिं जुल ला वन धर्मय् मन वनी मखु छु, यक्व दत ला वन। काय्‌म्हेसिया अथे जूगु खनाः ला हे बाःम्हेसिया थः नं आः भुतिभुति बुरा जुयावल, मखु ला? बुरा जुयावःबलय् ला थः काय्‌पिं भिं जुइगु स्वये मास्ति वइ। काय्‌नं चाहिँ गुबलें धर्म लाभ याना काइ, काय्‌म्हं चाहिँ गुबलें भगवान बुद्धयात लसकुस याये सइ, इमित तःवने सइ, भगवान बुद्धया उपदेश गुबलें न्यने सइ। ओहो, जिं व उपदेश न्यनाः गुलि जक मन सिचु बाबा, जिके थुलिमछि करोडौं करोड अरबौं अरब धन दु, तर व धन दयां जितः सुख मरु। तर भगवान बुद्धया उपदेश न्यनेबलय् थुलि सिचु ला कि ज्ञान दयाः अनित्य, दुःख, अनात्मा धकाः धइगु ज्ञान काये धुंकूम्ह। अब व गान काल ला छःपिं ला खँ नये मखं धकाः दुःख जुइ मखु का। पुने मखं धकाः दुःख जुइ। छु दु अके सन्तोष धाइ। आ, झीपिं ला मरु चिजत दय्‌के मानि धकाः ला खँ दुःख जुइकाच्वनी। दुलि सन्तोष जुयाः सुख जुइ मसः। थःके दुलि का सुख, सन्तोष जुयाः सुख जुइ। थःके मरु लुमंका, व दःसा ज्यू, थ्व दःसा ज्यू धकाः ला खँ मरु चिजय् ला खँ त लुमंका दुःख जुया। अले ला खँ चाहिँ व अनाथपिण्डिक महाजनया थः काय्‌यात छु याये? जि काय् ला ला खँ धनय् ला खँ ब्वाँय् जुल। धन दत ला वइ मोज याये दइ, मस्ती याये दइ का। आ, धनय् मिखा मकनीम्ह सु दु का? का थुइत धनय् मिखा कंकाःसां नं जिं ज्ञानय् मिखा दय्‌काबी धकाः ला खँ छन्हु चाहिँ काय्‌यात सःतल का वं। छु का सःतल? हे काय् थन वा। अबुं धाल धाःसा मानय् जू का। अवल का। छाय् थें बाः? छन्त दां यः ला? छन्त दां माः ला? धकाः धाल। काय्‌म्हेसिं ला मुसुक्क न्हिला छु धाल ला, दां धाल ला सकसियां न्हिले वः। छःपिन्त तं हे कुलकुल वयाच्वंम्हेसित 1 लाख दां ल्हातय् तयेबलय् छःपिं मुसुस्स न्हिला हइ। दाय्‌त वःम्ह नं दाइ नं मखु। व धन धइम्ह अय्‌म्ह। धनय् जक हे प्यपुनिपिं सकलें। दां मन्त ला ल्वापु जुइगु छेँय् नं। हला, दांया खँ मिले मन्त ला ल्वापु जुइगु, दां मन्त ला ल्वापु जुइगु, तं वइगु, दक्व हे वइगु का। वय्‌के माःगु ला मखु। खास यानाः झीपिं अज्ञानीपिं जूगु कारणं यानाः, धनय् जक हे मन प्यपुपिं जूगु कारणं यानाः, धन दःसा ठीक जू थें च्वनीगु, धन मन्त ला छुं हे ठीक मजू थें ताइगु का झी चाहिँ। अले सेथं ला हे काय्‌यात, काय् छन्त दां माः ला? दां यः ला छन्त? धकाः धाःबलय् ला, हे बा, दां नं मयइ ला, दां नं म्वाःली ला? दःसा ला ज्यू नि। उबलय् तक थः काय्‌यात ला खँ सेपय् दां लिकना ब्यू, उइके सामर्थ्य दनि का। कन्हय् कंस बुराबुरा जुल ला फइ मखु छःपिन्सं। वं लिकना बीके माली छःपिन्त। छःपिन्त सेपय् दां, आः छःपिन्सं काय् म्ह्याय्‌पिन्त लिकना बियाच्वने फु नि, मखु ला? हो, उबलय् हे छःपिन्सं काय्‌पिन्त थिके थासय् तया तये मफुत ला हो। कन्हय् कंस छःपिन्सं ताःचा इमित लःल्हाना बी माली। अले इमिसं पिकना ब्यूसा जक काये दइगु टाइम हे, अले छपिसं इमित बसय् तये फइ ला? फइ मखु। अय्‌जुयाः इलय् हे थः नं ज्ञान दय्‌केमाः, काय्‌पिं म्ह्याय्‌पिन्त नं ज्ञान दय्‌का तयेमाः। अले उबलय् तक अनाथपिण्डिक महाजनं हे काय्‌पिन्त माःमाःगु दक्व पुरे यानाच्वन तिनि का। अले अनाथपिण्डिक महाजनं का ला गय् छोरा ला गय्, छन्त दां माःसा जिं दां बी नि। त दां यःसा जिं दां बी। खः ला? दां धाःबलय् वया मिखाय् ततःघः जुल, जिमि बाःनं जितः दां बी जुल। साहुतय्‌सं ला भचा भचा बी मखु। अय्‌सा ब्यु रे। जितः दां माः, जितः धाल। जिं धाःगु खँ छता छं न्यनेगु खःसा छन्त दां बी जिं धाल। छु खँ का? छपिसं धाःगु खँ जिं मानय् जुइ, जितः दां दइगु जूसा जिं मानय् जुइ। छु याये माल बा धाःबलय् ला हे छं वनाः थ्व अष्टमी पुन्हि वइबलय् चाहिँ बिहारय् उपोसथ व्रत पालन याइ। उपोसथ व्रत धइगु छु? अष्टशीलय् च्वनेगु। काय्, छं ला हे अष्टमी पुन्हिबलय् उपोसथ व्रत पालन याइगु टाइमय् बिहारय् वनाः छ उपोसथ शीलय् च्वनाः, अष्टशीलय् च्वनाः भगवान बुद्धया उपदेश छकः न्यना वःसा छन्त जिं 100 दां बी। छन्त दां यः मखु ला छन्त? यः। का, अय्‌सा जिं धाःगु खँ व छगू छं पालन या, छन्त जिं 100 दां बी। वइ ला पहिला ला बिहारय् धइगु वने मरुम्ह। इमिगु छु खँ न्यनाः तुति ताति पुलिपालि चुयाः ल्हाः बिन्ति यानाः अयो बँय् च्वने फु ला जि? जि अपाय्‌धंम्ह जुजुया काय्, मोजं चाहिँ पिने खुट्ट मारे यानाः च्वनेमाःम्ह पति जि बिहारय् वनाः अथे च्वने ला धइथें मतिइ ला वल। तर हानं 100 दां लुमन। उबलय् 100 दां धइगु ला आःया 1 लाख बराबर। 1 लाख नं याइ मखु। आः छपिन्त छम्हस्यां 1 लाख दां ब्यूसा, हुँ, अन पुखुलिइ छकः झ्वापुंक तिं म्ह्याय् वा धाःसा छपिं तिं हे म्ह्याय् वइ ला। 1 लाख दइसा छकः तिं म्ह्याय् वयेक छु जुल ल्या? गुबलय् तिं मयाःगु थाय् खः ला? तिं म्ह्याय् वयेक जि। का, 1 लाख बी खः ला धाःसा खः या वनी। अथे हे जुल जुइक वइत। आः मखुथाय् छुं छ्वः नं मखुनि। दकलय् वना हे च्वंगु खः, जि नं वने का। 100 दां दइगु जूसा चाहिँ छकः वनाः पालन सालन याना वये का। अन वनलाय् ला बाःनं छेँय् च्वनाः छु स्यू? जि बिहारय् वनाः पालन याल ला, मयाल ला, न्ह्यागुसां ला हे याना वये धाये धइबलय् ला खँ हे सिल, 100 दां काये दइ। समय जक बिते याना वये माःगु ला खः नि धकाः धकाः ला हे। ज्यू बा, जि चाहिँ बिहारय् वनाः उपोसथ व्रत पालन याना वये। भगवान बुद्धया उपदेश नं याना वये। तर 100 दां बीमाः खः नि, हानं बाःनं चाहिँ हानं फरक याये मरु नि धाल। आतले जिं काय्‌यात धयागु खँ फरक यानागु दु ला? व ला मरु, तर थ्व खँय् फरक याइ ला छु जुइ का? अय्‌जुयाः लागि बाःम्हय्‌सित स्वकः तक पाफिका वन वं। धात्थें ब्यू खः मखु ला बा? धात्थें ब्यू खः। धात्थें, धात्थें, धात्थें मखु ला? धात्थें। अले लागि बाःनं स्वकः तक अथे पाफिसिनि का, अय्‌सा जि वना वये धकाः लागि वइ छु मतिइ लाइ धकाः धाःबलय्, वना वये का, मेपिं च्वं थें तुं च्वना लागि जि गथे ज्याछिं अथे च्वनातिना वये का। न्हापा उपोसथ व्रत काइबलय् चाहिँ बिहारय् च्वनीगु। न्हापा न्हापा। अले व भतिचा चाहिँ बिहारय् च्वनाः भतिचा नाना थरीका याना हल का थ्व उपासक उपासिकापिन्सं। अले तिनि जक बिहारय् बहनी मच्वनीगु जुयावः। अले लिपा चाहिँ उपोसथ व्रत पालन याःगु ला कुँचाय् च्वनातिना। दक्वसियां मिखाय् थपाय् वः स्व, थौं चाहिँ महाजनया काय् वयाच्वन, काय् वयाच्वन। भगवान बुद्धया उपदेश न्यं वल बा, गुबलें वइ मखुम्ह, गुबलें वइ मखु। वं नं स्वइ, वं नं स्वइ, वइ ला छु या, याकनं समय फुसा ज्यू का, 100 दां मछि दइ। ओहो। धकाः लागि ख्याःखी याये थें यानाः झी म्हिते मात्थे थें यानाः छथाय्‌सं च्वनाः गन ध्याकुंचाय् च्वनाः घुरु घुरु न्ह्यः वय्‌काः वं बिते याना वल। छपिं नं अथे करपिन्त क्यनेत जक बिहारय् वइगु जूसा ला खः, जब नं न्ह्यः वइ का। पुजा च्वनाः न्ह्यः न्ह्यः वय्‌काः व ला फल्लाम्ह न्हिं न्हिं बिहारय् वनाः बाखं न्यं वं का धर्मात्माय् खः धाय्‌क जक मयः जूसा झीपिं न्ह्यः वइ। न्यने हे फइ मखु। व काल धाःम्ह काय् मचाया पुजा च्वनाः भुसु भुसु न्ह्यः वय्‌काः सुं थें दण्डी दिनाः लाखे, ओहो, सच्चिदा, सच्चिदा धकाः लाखे न्यासि च्वनाः वन। आः वइ सच्चिदा दतले वल छु जक मोज याये, मस्ती याये। आः झीयो लाख थें का, का आः लाख दतले छकने मोज याये म्वाःल। छु जक याये, छु जक नये, छु जक त्वने। ए, वल्ला टिङ टिङ भैया, वल वन। छेँ बाःम्हय्‌सिया लाखे, आः अष्टशील उपोषध व्रत धयो ला बहनी नये मज्यू। मखु ला? आः प्वाः ला खालि जुइ। अथे जूगुलिं सुं थें न्हापालाक द्यः पिया वये खत नं, मखु ला? जलपान नये ला हे ग्यास्ट्रिक स्यास्ट्रिक जुइ। बुदुबुदु सुदुबुदु यायेत ला हे व नये जलपान नये। उबलय् ला हे याउ धकाः नइ। छेँ अबुम्हय्‌सिया लाखे जिं धइथें लाखे काय्‌नं ला मानय् ला जुल। न्हिं 100 100 दां बीमाःसां जिं काय् चाहिँ बिहारय् वंसा न्हिं 100 100 दां हे बिया जिं छ्वयातये। न्हिं 100 100। छाय्‌पिसं चाहिँ 1 1 लाख दां बिया आः सु मांबौपिं छं काय् म्ह्याय्‌पिन्त छ्वयाइ? सुनां छ्वयाइ? सुनां छ्वयाइ? 1 1 लाख। ओहो हो। वात, छ्वये मखु छत्ता रे, ब्वःबिया। स्पेल छ्वइ मखु। थन बिहारय् छु छ्वइ? अले लाखे चाहिँ वइ चाहिँ काय्‌म्ह वल ला, वइ चाहिँ नये मास्ति वय्‌काः वइ, वइत लाखे चाहिँ नकेमाः धकाः लाखे याउ, तसकं क्वातुक याउ दय्‌कादी का, काय् वल ला नकेमाः। आः माया वनी नि। काय्‌त नकेमाः धकाः लाखे याउ तयाः च्वनाच्वन। का काय् ला वल। वय्‌कलं छु धाल धकाः धाःबलय् का बा 100 दां माल, का बा 100 दां माल। याकनं हे छपिसं स्वकः तक पाफ्यू। मब्यूसें गाइ ला, गाइ हि, गाइ हि, गाइ हि। जिगु ल्हातय् 100 दां दये माल धकाः धाल। बाःम्हय्‌सिया छु धाःसा, काय्, छन्त जिं बी धाःसा ला बी हे बी, छ चाहिँ उपोषध व्रत पालना वःम्ह छ। वा, याउ छकः निं न। अले जिं छन्त बी हे बी नि। छाय् मबी धकाः धन्दा जुइ माला धकाः धाल। व ध्यबा मब्यू तले ला याउ नये हे मन। पहिला ध्यबा नये हि, अले जक याउ नये। नरेसा ला नये हे मखु जिं। छपिसं धाःगु वचनय् पूवंकि, अले जक याउ नये। नरेसा नये मखु नि बा, का तें। याउ तें हे मखु, जितः पहिला ध्यबा तें धकाः थीजक हे ज्यू मखु, थीजक हे ज्यू मखु। जिं हये ले हये, धन्दा काये म्वाः छन्त। जिं हये धाःसा छ अपाय्‌धं नये मास्ति वल, जिं तसकं हानं मते नमि न। अहँ, माने मजू। ध्यबाया निंतिं ज्या याःम्ह जुल नि व। ध्यबाया निंतिं बिहारय् वं, ध्यबाया निंतिं भगवान बुद्धयात चाहिँ, भगवान बुद्धया उपदेश न्यं वंम्ह जक, न्यं वनं मखुत, वनाः झ्याकु जाय् समय बितायाः कुरु कुरु न्ह्यः वय्‌काः वल। अले अबुम्हय्‌सिं बिचाः वल, स्व, बिहारय् वनाः उपोषध व्रत कयाः भगवान बुद्धया उपदेश न्यनावंम्ह नं थथे जुइ ला? ज्ञान कयाः मवः जि काय्‌नं, ज्ञान कयाः मवः धकाः मन सुख मदय्‌काः ध्यबा मबीकं जि काय्‌नं नइ मखु। ध्यबा बीमाल धकाः लाखे छप्वः चाहिँ व थैली धयागु दुगु नाप थें नु। अके लाखे 100 दां प्वःतिनाः ना काय्। छन्त जिं बचं बियागु पति छन्त पूवंकि। का ना धकाः लाखे ल्हातय् तयाः बिसिने तिनि न्हिल जाला का याउ भचा नइद्या। गात बा जितः प्वाः जाल धकाः नये मनसे आः व ध्यबा दय्‌काः गन व याउ नयाच्वनी वं। याउ नल धाये धयागु प्वाः याउँसे च्वनी। भगवान बुद्धया खाना का। झी उपासक उपासिकापिन्सं यय्‌केमाः। खीर, यागु, थ्व थ्व चिज, यो फलफूल, यो भगवान बुद्धया खाना का। अले लाखे काय्‌म्हय्‌सित धाल, न्हापांचा हतार जु काय्, छन्त जिं मेगु छगू खँ धाये, खँ ला फः धाल। वल्ला खँ हे मफुसे वनेत तयार जू का। बाःम्हं कर कर यानाः खँ छकः ला फः, खँ छकः ला फया का धाल। छु छु का धाल। छ 100 दां दुबलय् थपाय्‌चःगु खुसि, छन्त जिं 1000 दां ब्यूसा छु जुइ धकाः धाःबलय् 1000 मसि ला? बाः जितः 1000 ब्यू ला? छु यात ले ब्यू धकाः धाल। अले व बाःम्हं धाल, छन्त 1000 दां यःसा जिं धाःगु छगू ज्या यायेगु खःसा छन्त जिं 1000 दां बी, याउँक हे बी। ओहो, 1000 मसि। छु याये माल जुइ ला बा, का धा। उइ मते बिहारय् हुँ ला धाइ जुइ नि। वने का, न्ह्यः वय्‌काः वयेगु, द्यना वयेगु ला खः नि। छु जुल? ब्याहारय् वनीगु जुइ नि मखु ला बा, जि वना वये, दोष ब्यूसा जि वना वये। धन्दा कायेमाः धाल। ब्याहारय् ला वनीगु हे खः काय्, तर चाहिँ जिं धाःगु छगू ज्या यायेमाः, व ज्या यात ला छन्त दोष नं बी का। का, छु यायेमाः का धा। धाःबलय् ला, आः दोष मखु ला 10 लाख दइ थें जुल नि छपिन्त। आः 10 लाख दां दइ नि छु याइ छपिन्सं? अले छु धाल धाःबलय्, ब्याहारय् वनाः उपोसथ व्रत पालन यानाः भगवान बुद्धं कंगु बाखं छत्वाःचासां जितः छं कं वयेमाः। छत्वाःचासां न्यनावःगु बाखं छत्वाःचा जक कं, दक्व कने म्वाः। छत्वाःचा जक कं वा। धाःबलय् ला वइ छु मतिइ ले? ए, छत्वाःचा धाःगु ला खः नि। छत्वाःचा न्यने, व लुमंकेसाथ द्यने का। भुसु भुसु द्यने द्यने वनाः दोष दां दइगु ला। छु जितः फरक जुल? ज्यू बा, जिं छपिन्त ला उपोसथ व्रत पालन याना वया, छत्वाःचा बाखं कं वया। दोष दां बी पक्का हे खः मखु ला? पक्का हे खः काय्, जिं नकतिनि छन्त बिया। ए, अय्सा ला ज्यू ज्यू नि बा। धकाः धाल। अले हानं बाःम्ह व काय्म्हय्सित सहमति जुयाः काय्म्ह चाहिँ ब्याहारय् वन। 1000 दां, ओहो, लधुछि वया छु मति, 1000यो ज्या थौं। 100यो ज्या ला तुरुन्त हे पूम्ह छकः द्यना वइबलय् सिल। आः ला 1000 का, छन्हु हे 1000 कमाय् जुइगु का। आः ब्याहारय् वनाः छत्वाःचा, बरु छत्वाःचा थपलि भतिचा ज्या भचा थाकु। छत्वाःचा कनेमाः धाःगु दु, मखु ला? आः भगवान बुद्धं ला गपाय् हाकः हाकः बाखं कनी उपासक उपासिकापिन्त। हला? छपिनि ला थथे साँझ साँझ जुइबलय् आकाशय् तिमिला पिया वइ वं। पूर्णिमा खुन्हु ला। अथे जक बाखं कनादी भगवान बुद्धं। थुइकेमाः धकाः। उबलय् उपासक उपासिकापिन्त बहनी धइगु झी थें थौंकन्हय् टिभी स्वये, व, थ्व, अय् छुं नं मरु। इमि ज्याखँ जिखँ याना वइ, भिं बाय् वना वइ, बहनीया इमिगु ज्या धइगु छुं हे मरु का। नयेगु द्यनेगु जक इमि। अले बहनीया टाइमय् चाहिँ अथे समययात नयेगु द्यनेगु जक मयासें इमिसं बिहारय् वनाः बाखं न्यनी। अले व काल धाःम्ह अनाथपिण्डिकया काय् बिहारय् वल। दक्वस्यां हे स्वल, बाबा, उखुन्हु छकः वल, हानं वल थ्व। यक्व हे धर्म दुम्ह थें च्वं। स्वयेबलय् तर म्हिगः ला भुसुभुसु द्यना वल थ्व। मस्यू छु याः वःम्ह खः। बिहारय् वयाः ला बाखं न्यनाः ला यंक श्रद्धा तयाः न्यनेमाः। अले द्यनेत थौं नं द्यनी ला खइ थ्व धकाः मेपिनि मतिइ वल का। अले चाहिँ लास्टय् उखुन्हु दिनय् चाहिँ मद्यंगु व। छाय् मद्यं ला धाःबलय् ला हे भगवान बुद्ध छकूचा खने लुमंकी हे, अले द्यने का, अले द्यने का धयाः मतिइ वल का व। आः तसकं हे ताःहाकः भगवान बुद्ध वल जेतवन बिहारय् कंगु का। अले न्ह्यःने च्वनाः, आः न्ह्यःने च्वनाच्वंपिं न्ह्यः वय्क मजिल। न्ह्यः वय्क न्ह्याम्हस्यां भाय् भाइ। आः ल्यूने च्वनाः खनी नं मखु। थ्याक्क च्वनाच्वंगु। थन थाय् लक पहिले वनसार गन थाय् लक द्यनेत ज्यू। दक्व मिलय् धकाः वं। अले भगवान बुद्ध बाखं कनाः ज्यात। भगवान बुद्ध ला सिल। थ्व चाहिँ दांया निंतिं थथे बाखं न्यं वयाच्वंम्ह। थौं ला हे वइ अबुं 1000 दां बी धकाः वइत ला हे छत्वाःचा उपदेश कं व धकाः ज्या बियावः। आः भगवान बुद्धं ला ठ्याक्क ख्वाः जक स्वयेसां हे स्यू, मनय् खँ हे स्यू जुल नि। मखु ला? वया जन्म छु जुइगु, छु जुयाः सिना वनाः गन थ्यनीगु दक्व हे स्यूम्ह। आः व काल धाःम्ह काय् वय्‌साथं हे सीगु वल का, थ्व चाहिँ थौं बाखं थन न्यं। अले भगवान बुद्ध बाखं कन। वं चाहिँ ल्वःमना वनीगु बाखं। भगवान बुद्ध कंलिसे ल्वःमना वनीगु वया। उ हे किसिमं बाखं कना बिज्याःगु भगवान बुद्ध। अले वइ चाहिँ लुमंके ला माल, अले जक द्यने दइ जुल। अले भुसुक न्ह्यः वल ला कने, थन च्वनागु छुं अर्थ दइ मखु, 1000 दांयात ला छकूचा कने माल। अय्‌जुयाः ला क्वसिक न्यन का वं। भगवान बुद्ध गु किसिमं लगे, वं न्यन ला तुरुन्त ल्वःमनी बाखं। ठ्याक्क कन, कंलिसे वइ लुमंके धकाः खुब कोसिस यानाः ध्यान तयाः न्यन। आः थ्व हे कने मालीक धाःसा छु न्यनागु नकतिनि वइ ल्वःमं। लुमंके फु मखु, लुमंके फु मखु। अले वइ छु बिचाः वल ले? तापाक्क च्वनाः न्यन ला बाखं मखु थें च्वं, भचा भचा न्ह्याः वनेमाल धकाः लागि व ल्यूने च्वनाच्वंम्ह न्ह्याः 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 वल। झी नं अथे जुइ नि खला, ल्यूने च्वन ला मताय्, ल्यूने च्वन ला मथुइ, न्ह्यःने च्वनाः न्ह्याः वनेमाः बाखं धकाः ल्यूने च्वंम्ह मनूया कुसिक न्यन। लुमं हे मखु, मजिल धकाः हानं भचा न्ह्यःने वल। आः ला ताइ जि, आः ला जि थुइ जि। व थुइसाथं हानं ल्याहां वयाः द्यनीगु का धकाः लागि भचा छगू ल्याहां वल, कुसिक न्यन गं। भगवान बुद्धं ला मुसुमुसु कयाः कनाच्वन, वं भगवान बुद्धं दक्व हे स्यू। अले ला अन च्वनाः न्यन का, बाःयात कनेत गात ला धयाः थ्यंक ल्वःमन। हे हे, थन च्वनाः न्यनाः नं मजिल, भचा न्ह्यःने वनेमाल धकाः न्ह्यःने, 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 न्ह्यःने वयाः ला, आः व छकूचा लुमंकेगु, अले ल्याहां वयाः द्यनीगु। छकूचा लुमंकेगु, अले ल्याहां वयाः का। वइ ला अथे न्यन धकाः न्ह्यःने न्ह्यःने वःवं भगवान बुद्धया न्ह्यःने थ्यने धुंकल व। बाखं न्यनाः खुसि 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 यानाः थाहां वः। न्ह्यःने थ्यंक थ्यंबलय् बाखं नं ला यक्व कने धुंकल। वं ला थुइके जक हे फु मखु, थुइके जक हे फु मखु, लुमंके जक हे फु मखु, लास्टय् ला का बाखं ला क्वचाय् जुइ धुंकल। वइ ला छु याये छु याये का, ओहो, 1000 दां हानि जुइ नि जिगु, जि बाःयात छतां कने मफुत ला, 1000 दां हानि जुइ, 1000 हानि जुइ ला सह याये फइ मखु नि। झी नं 1000 मछि हानि जुइगु ज्या जुल ला झी चाहिँ सह याये फइ ला? वइ ला ओहो 1000 दां, जिं लुमंके माः, लुमंके माः। अले ला ध्यान बी माल, ध्यान बी माल धकाः लागि वं थःम्हं थःत घ्वाःगु का। मेपिन्सं लागि अबुं छ बाखं न्यंगु धयाः घ्वाये माः का। थःम्हं थःत घ्वायेगु थें हे बल्लाः हो, मेपिं सुनां घ्वाना नं फइ मखु। आः काल धाइम्ह काय्म्हं ला थःम्हं थःत घ्वाः। छं बाखं न्यनेमाः, छं भगवानया खँ थुइकेमाः छं। मथूगुसें गाइ ला, मथूगुसें गाइ ला। मखुसा छंगु तःधंगु हानि जुइ, छंगु तःधंगु हानि जुइ धकाः भगवान बुद्धया क्वसिक न्यन। भगवान बुद्धं सिल, थ्वं चाहिँ आः ध्यान बिल। भगवान बुद्ध धइगु ला मस्यू धइगु छुं हे मरु मजुल। का, थ्व कालं चाहिँ आः तसकं ध्यान बिल, आः थुइत थुइगु बाखं कने माल धकाः लागि अन्तिमय् न्ह्यःने च्वनाच्वंम्हय्सित लागि भगवान बुद्धं लागि थ्व संसारिक, थ्व संसार धकाः धइगु दक्व हे भ्रम। थथे भुले जुयाच्वनाः झीत लागि गुबलें धात्थेंया सुख दइ मखु। थ्व संसारय् गुलि नं झीसं थथे थ्व दत ला सुख, व दत ला सुख, नये दत ला सुख, पुने दत ला सुख, मोज याये दत ला सुख धकाः धयाच्वंगु ला थ्व ला झी न्हापा स्वये थें जाःगु सुख तुरुन्त हे मदइ। थ्व सुखय् झीपिं भुले जुयाच्वन धायेवं धात्थेंया सुख झीसं प्राप्त याना काये फइ मखु। धात्थेंया सुख धइगु गज्याःगु ले धकाः धाःबलय् छपिन्सं सुख धकाः काये धुंकाः हानं छकः दुःख वइ हे मखु, दुःखय् परिणत जुइ हे मखु, उइत जक धात्थेंया सुख धाइ। आः झीसं लागि सुख धयाः कयाच्वंगु ला कन्हय् व हे दुःख जुइ। व हे दुःख जुइ। दुःखय् परिवर्तन जुइगु चिज धात्थें सुख जुइ फइ मखु। अय्‌जूगु कारणं यानाः धात्थेंया सुख झीसं प्राप्त याःसा जक झीपिं सुखी धकाः धाये फइ। मखुसा थ्व संसारय् च्वनाः थ्व सांसारिक विषयवस्तुलय् सुख धकाः भावना जुल ला छपिन्सं म्हुतुं जक जि सुख धयाच्वं, मनय् ला दुःख हे दु नि। आः नं छपिं दुःख मरुम्ह सु दु? थन सुं दु ला दुःख मरुपिं? छम्ह हे दुःख मरुपिं खः ला छपिं? ओहो, छेँय् वनाः ला छ्यं हे हाका ख्वये मास्ति वः। अय् दुःख दु छपिं। आः व हे दुःखयात पलखसां मन याउँकेत द्वाहारय् वनाः बाखं न्यना। व दुःखयात जिं ल्वःमंका, दुःख सह याये फइगु शक्ति दय्‌का वये धकाः मखु ला झी बाखं न्यं वये। दुःख ला दुःख दे ग्वारा ग्वारा हे। सुइके मरु दुःख। अले चाहिँ बाखं ककं ककं भगवान बुद्धं लाखे वइत दुःखयागु, दुःखया कारणया, दुःख निवारण यायेगु, दुःख निवारण यायेगु लँपु मार्ग छु खः? थ्व जीवन छु खः? जीवनया मार्ग छु खः? जीवनया मुक्ति छु खः? भगवान बुद्धं ला कोसिस कन, वं खुब कोसिस यानाच्वंगु टाइमय् लाःबलय् व बाखं न्यन्यं, न्यन्यं, न्यन्यं व ला न्ह्यः हे मवः। व ला बाखं न्यन्यं, न्यन्यं तुरुन्त हे अन भगवान बुद्धया बाखं नं क्वचाल। व ला बाखं न्यन्यं, न्यन्यं श्रोतापन्न फलय् प्रतिष्ठित जुल। श्रोतापन्न, मुक्तिया मार्ग खोले जुल वया। का स्वसा? न्हाचः तलें ला हे अन बाखं न्यने न्ह्यः तक भुसुक भुसुक दिन क्या। धकाः ला हे पृथकजन। हला, अपाय दुर्गति, नरक, प्रेत, असुर, तिर्यक धयागुपट्टि लुखा चालाच्वंम्ह मनू व। आः व नरक, प्रेत, तिर्यक, मखु ला, असुर, इपिं दक्व हे लुखा लिखा तिनाः आः मुक्तिया लँपु द्वार खोले जुल वया। आहा, हुइला अले थुलि सुख दत कि, थुलि सुख दत कि, व सुख ला हे मसि वर्ष वं नया त्वना मोज मस्ती याना सुख धकाः वं गुलि भोग याना वया, व सुखत दक्व छथाय् तया, आः व भगवान बुद्धया बाखं न्यना ज्ञान काःगु सुख लाख भागय् छगू भागय् मदुगु का। छगू भागय् मदुगु। धायेबलय् ला लुसि व लायो कापियो खिति बराबर का थ्व सांसारिक सुख धइगु। आः झीपिं ला हे धर्मयो सुख झीसं भोग याये मफुनि, अले व हे संसारयो सुख हे तःधं का झीत। छाय्? व सुख दुसा का सी, आः स्यू हे मखु। व ला ओहो, श्रोतापन्न फलय् थ्यने धुंकाः ला बुद्धया प्रति, धर्मया प्रति, संघया प्रति, कर्म व कर्मया फल प्रति, पूर्वजन्म पुनर्जन्मया प्रति ढुक्क हे जुइ। आः वं ला हे न्हय्गू जन्म अप्वः च्यागू जन्म नं कायेमाः। दुःख सी म्वाःल वया, मुक्ति जुल, आः मुक्ति प्राप्त जुल वइत। बाखं न्यन्यं न्यन्यं छपिन्त मुक्ति प्राप्त जुइ। बाखं न्यन्यं न्यन्यं मुक्तिया द्वार खुले जुइ। अले लिपा ला हे व ला ज्ञातम्ह जुल, श्रोतापन्न जूबलय् कन्हय् सुथय्‌यागु जलपान, थः ला जलपान नवने छेँ। भगवान बुद्धयात प्रार्थना याना, भगवान शास्ता, कन्हय्‌या जलपान छेँ बिज्याहुँ। स्वसा भगवान बुद्धं धइम्ह, छु दान याये इमित? कर्पिंके ला भिक्षा जक कयाः नइपिं। छु न्यने वइगु बाखं धकाः धाइम्ह आखिरय् कन्हय् वं छु धाल धकाः कन्हय् सुथय्‌या जलपान छेँ बिज्याहुँ धकाः धाल। अथें ला अन चाहिँ न्हि न्हि भिक्षुपिं वनेगु थासय् लिपा ला गाः, कन्हय् सुथय् ला भगवान नाप नापं गाः व काय्‌म्ह वं छेँ लिहां वःबलय् म्हिगःसा ला हे ध्यबा हिं, ध्यबा हिं धकाः ला हे हाः वइम्ह काय् ला थौं ला हे छ्यं जिं क्वचा क्वचाया भगवानया पात्र पित्र ज्वनाः भगवान लिसलिसें लिसलिसें वयाच्वं बा। अबुया ला धात्थें खः ला मखु ला धकाः मिखा माखा ब्वःसिनाः जि काय् ला थौं गथे याये? म्हिगःसा थुगु इलय् ला तप्यंक हे ब्वाँय् वयाः ध्यबा हिं, ध्यबा हिं धकाः दाः वयो। थौं ला हे भगवान बुद्ध लिसलिसें पात्र ज्वनाः वः बा, थ्व काय् ला। थौं ला हे व न्यासि वयाच्वं पहः नं पाः। वयो इन्द्रिय नं चञ्चल मजू, मखु ला, वयो ख्वालय् नं थौं धेज दु। ओहो, भगवान बुद्ध नापं धयो ला चुने हे मदुम्ह पति मखु, थौं ला भगवान बुद्धया पात्र हे ज्वनाः वयाच्वन बाबा। थ्व छु जू खः, थ्व छु जू खः। रगडिका। आः जलपान दयेगु टाइम, जलपान नकतिनिकाः थौं काय्‌यात ला हे ध्यबा बी माली, म्हिगः थें ला हे हानं हालाच्वने म्वाय्‌क, आः भगवान बुद्ध नं दु, म्हिगः थें तुं अले हालाच्वने माल ला म्हाइबी, पहिले दां बी माली, नत्रसा थ्वं याउ याउ नइ मखु। दगडिका ला हे भगवान बुद्धपिं दक्व दिके अन छेँय् बिज्याके धुंकाः ला हे, अले व काय्‌म्ह ला ओहो शान्त दान्त जुयाच्वन। बाःम्हय्‌सिं ध्यबा द्वःछि दां ठिक्क यानातल। मिले टाइम मिले जूसा उत बीत। अले याउ याउ दगडिका तयाहल। व काय्‌म्हय्‌सिया चाहिँ मनय् वःगु का। थ्व बाःनं जितः हानं चाहिँ भगवान बुद्धपिन्थाय् न्ह्यःने हे द्वःछि दां बियल ला साप हे म्हाइपुसे च्वनी बाबा। ए, ध्यबाया निंतिं थ्वं ला हे बिहारय् वयाः बाखं न्यं वः धाइ जितः थ्व भिक्षुपिन्सं नं। बाःनं व छता मयाःसा ज्यू, व छता मयाःसा ज्यू धकाः मन मनं वया कामना यानाच्वंगु का। तर व खँ ला भगवानं न्हापा हे स्यू नि। थ्व ध्यबाया निंतिं हे बाखं न्यं वः। अले ला हे वइ मनय् मनय् मब्यूसा ज्यू, मब्यूसा ज्यू धकाः धयाच्वं। बाःम्हं ला हे, काय्, छु छं मनय् खँ ल्हाकाच्वनागु? छाय् छंगु द्वःछि दां मबी धकाः ला? ना धकाः न्ह्यःने तयाः ब्यू वल। का, गुगु मजुइमा धकाः धाःगु व हे ब्यूबलय् ला वइत ला मछाः धयां मछाः मखु का। भगवानत अय्‌क स्वत सुये छाः वये मखु। श्रद्धा दतले, आस्था दतले, गौरव दतले झीके मछाः पहः वइ का। ला। श्रद्धा हे मन्त, गौरव हे मन्त ला, लज्जा हे मरु, हिरिओतप्पा हे मरु। मछाः हे दइ मखु, आः भन्तेपिन्त न्ह्यःने नं मछाले हे मखु। मछाले माः धाये मछाले माः। मखु ला? मछाले म्वाः धाये मछाले म्वाःगु खः। आः भगवान बुद्धया न्ह्यःने अयो थ्व सांसारिक सुखयापट्टि आसक्त जुइगु ला मछालेगु ज्या खः नि। मछाला च्वःते भुसुभुसु व स्वये मछाः, बाःजित दाम मेल, म्वाः दाम म्वाः रे, यो, यो, यो। छाय्? ना, अले हानं गथे गथे जुइ, गथे गथे जुइ, छं हानं तंति म्वइ। ना, ज्वँ, प्वच्या। मेरी अब हार मते या, मते धकाः लागे। आः भगवान बुद्ध अन हे दु। तर भगवान बुद्धपिन्सं लागे मताः पहः यानाः, मखं पहः यानाः च्वनाच्वन। सिधु स्यू दक्वस्यां। हार मते बा, हार मते, थ्व मेल या मेल। द म्वाः या म्वाः। नारायण ना, थ्व ल्याखना ब्यु छन्त, मगाः धकाः च्वन धकाः झन झन कर याःबलय् ला काय्‌म्हय्‌सिया मछाः या मछाः। अले वं तप्पिंक धाल, बा, जितः ला द्वःछिदां म्वाल। द्वःछिदां म्वाल धकाः धाःबलय् ला बाःम्ह अचम्म जुयाः म्वाल धाइम्ह हे मखु थ्व। बाःम्ह अचम्म जुयाः छाय् म्वाल? छन्त म्हिगः 100 दां जक छन्त बी धइबलय् ला याव हे मनःसि दां मतय्‌क न्ह्यःने मतय्‌क मनःम्ह छ। दानय् न्ह्यःने ति, अले तिनि याउँने धाःम्ह छ। आः थौं द्वःछिदां हे म्वाल। ओहो, खइ ला काय् धकाः बाःम्ह भतिचा वइत न्याकाः धाल, द्वःछि हे म्वाल धयागु छं। अले लाखे अनाथपिण्डिक महाजनं भगवान बुद्धयात धाल, सरे भगवान शास्ता, थ्व जि काय् 100 दांया निंतिं ला बिहारय् वनाः बाखं न्यनाः न्ह्यः वय्‌का वइम्ह। थौं लाखे 1000 दां बी धकाः जिं बाखं न्यने छ्वयाहयागु। आः 1000 दां जिगु वचन पूवंकाः म्वाःल स्वरे। म्हिगः 100 दां कायेत ला याव ला मनःम्ह थ्व। आः थौं 1000 हे म्वाःल धाये फत बा धकाः धाःबलय् हुइला काय्‌म्हय्‌सिं ला अय् धाःसां तं म्वइपिं मखय् मुल दु नि, तं मछालीगु दु नि, च्वःति वयाः च्वःति हे फुसुफुसु। भगवान बुद्धं छु धाल धाःबलय्, हे महाजन, आः छपिनि काय्‌यात थ्व 1000 दांया सम्पत्ति म्वाःम्ह जुइ धुंकल। थ्व 1000 दांया सम्पत्ति लागि लोभ चानाच्वनीम्ह मखये धुंकल। थ्व 1000 दांया सुखय् भुले जुइ मखये धुंकल छिमि काय् धकाः धाये खत नं अबुम्हय्‌सिं ला हिचुसे च्वनावःगु का। भगवान बुद्धं धाःगु खँ धयागु ला फरक हे नइ मखु। ओहो, भगवान शास्ता, छाय् जि काय् थ्व सांसारिक विषयवस्तुलय् भुले मजुइम्ह जुइ धुंकल ला जिमि काय्? 1000 दां धकाः धयागु कम मखु नि। थ्व दां हे, थ्व दांया सुखय् भुले मजुइम्ह जुइ धुंकल धयाबिज्याहुँ ला छपिसं भगवान शास्ता। थः काय् ज्ञां दत, थः काय् भिं जुल धाःगु कर्पिसं धाइबलय् गुलि न्यने मास्ति वः। हानं हानं लिसकाय् न्यने मास्ति वः, मवः छपिन्त? मवः ला? व नं हानं सुनां धाःगु? लाकापाकापिं मनूतय्‌सं प्रशंसा याःगु खः ला व? भगवान बुद्धं प्रशंसा याःगु। अले छु धाल धकाः धाःबलय्, आः छं काय्‌यात थ्व संसार छगू अधिपति जुजु, चक्रवर्ती जुजु जूसां नं वं गुगु सुख प्राप्त याः, चक्रवर्ती जुजु प्राप्त याःगु सुख सिके नं तःधंगु सुख प्राप्त याये धुंकल वं। थ्व त्रिलोक छगुलिं हे थःगु दय्‌के दयाः गुगु सुख दइगु खः, उइसिके नं तःधंगु सुख दय्‌के धुंकल वं। हे अनाथपिण्डिक, छं काय् आः न्हापायाम्ह काय् मखये धुंकल। इन्द्र महाराजयागु सुखसिके नं अप्वः सुख दुम्ह। स्वर्गया सुख, उइत स्वर्गय् न्ह्यःने तःसां नं व सुख वं काइ मखुत। छाय्, उइसिके च्वय् च्वंगु सुख वं काये धुंकाः हानं क्वय् च्वंगु सुख काः वइ ला वं? थ्व लोकं नासें परलोक तकया स्वर्गया आः धयातःगु दु। छपिं लाखे स्वर्ग धकाः लाखे धायेबलय् देवलोक, ब्रह्मलोकत धाःगु का। 26गू। ग्वःगू? 26गू स्वर्ग धकाः धयातइ का झी उपासक। व धइगु चाहिँ खुगू देवलोक व निगू ब्रह्मलोक। इपिं हे उइत ब्यूसां नं अय्‌गुलिं आसक्त जुइ मखुत। व स्वर्ग धइगु छकः नं तःधंगु सुख वं काये धुंकल। अज्याःम्हय्‌सित छं ला आमं द्वःछिचा दां बियाः काइ ला? उइत माःगु मखये धुंकल। उइत माःगु मखये धुंकल। ओहो, जिकाय् थथे जुइ धुंकल ला? वं गज्याःगु सम्पत्ति प्राप्त यात ले? वं स्रोतापत्ति फल प्राप्त यात धकाः धाल। स्रोतापत्ति फल प्राप्त यात ले हो, स्वर्गया सुख छकः च्वयेगु सुख। आः झीपिं स्वर्गय् वने, स्वर्गय् वने धया। अन वनाः नं सुख हे दइ जुइ, तर उइसकं नं च्वय् च्वंगु सुख स्रोतापन्न फल धइगु। अले उइसकं नं च्वय् च्वंगु सुख सकृदागामी फल धइगु। उइसकं नं च्वय् च्वंगु सुख अनागामी फल धइगु। उइसकं नं च्वय् च्वंगु सुख अरहन्त फल धइगु। झीसं व कायेगु का। छिमि काय् अथे जुइ धुंकूम्ह जुल धकाः भगवान बुद्धं लखे थ्व संसारय् स्रोतापत्ति फल सुख प्राप्त यायेगु धकाः धइगु थ्व त्रिलोकया अधिपति चक्रवर्ती जुजुं प्राप्त याःगु सुख छकः नं तःधंगु सुख जुल। थ्व लोकं नासें परलोक, यानि कि थ्व मनुष्य लोकं नासें स्वर्ग लोक तकया गुलि नं सुख दु, व सुख छकः नं तःधंगु सुख वइत प्राप्त याये धुंकल। अय्‌जूगु कारणं यानाः थ्व द्वःछि दांया सुख वइगु निंतिं ला थ्व लुसि व लाय्‌या कापीया खिति बराबर जुइ धुंकूम्हय्‌सित छपिन्सं द्वःछि दां बियां, द्वःछि दां बियां वं काइ ला? वं अज्याःगु तःधंगु सुख वं प्राप्त याये धुंकल धकाः लखे भगवान बुद्धं बांलाक व हे काल काय्‌म्हय्‌सिया न्ह्यःने व बाखं क्वंगु अवस्थाय् बाःम्हय्‌सिया थः काय् स्रोतापन्न जुल, ज्ञान मदयाः गज्याःगु दुःख जुयाच्वं। थः काय्‌नं स्रोतापन्न फल प्राप्त धकाः काःगु अवस्थाय् जिगु कर्तव्य पूवन। जिं थः काय् म्ह्याय्‌पिन्त ठीक थासय् तया, इमित धन सम्पत्तिया अंश जक मखु, जिं धर्मया अंश बीगु जिगु कर्तव्य खः, व जि पूवन धकाः बाःम्हय्‌सिं ला ताःनूबलय् म्वःल्हुइ थें, त्यानुबलय् हुँ चौताराय् च्वने थें, खिउँथाय् वनाच्वंबलय् जः लुया वः थें, लँ ल्ह्वनाच्वंम्हय्‌सिं लँ लुया वः थें, गुलि याउँक का छपिं छकः लँ छकः तंकिसा, अले येँ वनाः न्हापा तंके नं ला छपिं। लँय् हे जुयाच्वंसां व लँ ला गय् पुइ का झीत। लँ त्वं तौं गनं गनं का। तर छम्ह मनू वयाः, ए, छ तन ला बाबु? छंगु छेँ ला थसी मखु ला, थनं वनेगु का छ धकाः धाल ला हो, गुलि जक याउँसे जुइ का स्वसा। व थें तुं जुल। व बाखं न्यंबलय् व अन चाहिँ अनाथपिण्डिक महाजनथाय् न्ह्यःने च्वनाः अनाथपिण्डिक महाजनं भगवान बुद्धं बाखं कन धकाः धाःबलय् बाखं न्यंपिं यक्व दु का अन। अन बाखं न्यंपिं दक्व दिक्व हे भगवान बुद्धया व उपदेश न्यनाः, ओहो, स्वर्गय् सकं च्वयेगु सुख स्रोतापन्न फल। थज्याःगु सुख हे झीसं ला खँ प्राप्त यात ला गुबलें हे दुःख जुइ म्वाःगु सुख हो। आः छपिं स्रोतापन्न जुयावन धकाः धायेवं छपिं आः दुःख, अपाय दुर्गति धइगु क्वहां वनी मखु। गुबलें क्वहां वनी मखु छपिं। अप्वः जन्म काःसा न्हय्गू जन्म कयाः छपिं परम सुख शान्त प्राप्त जुइ। अथे धकाः बाखं कंबलय् अन न्यं वयाच्वंपिं सकसियां स्रोतापन्न फलय् प्रतिष्ठित जुल का। दक्व हे स्रोतापन्न फलय् प्रतिष्ठित जुल। आः व अनाथपिण्डिक महाजनयात गुलि जक सुख दत जुइ आः। छपिसं बिचाः यानाबिज्याहुँ सा। आः थः काय्‌नं ज्ञान दत, थःत नं अबुइ नं थः नं ज्ञान दु। वइ अबु नं स्रोतापन्न हे जुइ धुंकूम्ह। आः काय्‌नं स्रोतापन्न जुल। धायेबलय् थःम्हं नइबलय् साक्क भिक्क नयेबलय् व साःगुपतिं भिंगुपतिं खानाः थः यःपिं काय् म्ह्याय्‌पिन्त नके दइबलय् थः नं नयाः थः काय् म्ह्याय्‌पिन्त नं नकेबलय् इपिं खुसि जुइबलय् गुलि जक सुख दइगु का धाःसा छपिनि थः जक साःगु नयाः प्वाः जाय्‌काः काय् म्ह्याय्‌पिन्त नके मखंकाः काय् म्ह्याय्‌पिन्त ख्वाः पामस्ति च्वंकाः च्वनेमाल। छपिन्सं साक्क भिक्क नःसां छपिन्त सुख दइ ला? दइ ला? कि दु छपिं, काय् म्ह्याय्‌पिं यःयः जुइ माले, इमि स्वयाः नइ, जितः छु धकाः धाः ला छपिसं, धाइ मखु ला। व थें तुं हे अनाथपिण्डिक महाजनया भगवान बुद्धयागु व परम सुख शान्तिगु फल थःम्हं नयाः थः यःम्ह काय् कालयात नं व हे फल नके दुबलय् व अबुया नुगः गुलि जक याउँल जुइ, गुलि जक याउँल जुइ, छपिसं बिचाः याना बिज्याहुँ। अय्‌जुयाः झी उपासक उपासिकापिं नं बिहारय् झीपिं वयाः धर्मया खँ न्यनाः मन याउँगु खला। ज्ञान दयावल। आः छपिं छेँय् च्वंपिं नं थ्व ज्ञान न्यंके दःसा, हां? काय् म्ह्याय्‌पिन्त थ्व खँ न्यंके दःसा, ज्यू थें मताः ला छपिन्त, हां? अन यलय् येँ वनेबलय् ला, यलय् येँ वनेबलय् गथे धाःसा, बाखं न्यनेबलय् यलय् येँ झीपिं थें हुल्लो दइ मखु, मखु ला, भचा भचा दइ। इपिं भचा चलाख धइगु का। जिं यक्व थासय् जिं न्यन, अथे अनुभव याये नं। यलय् वनेगु, भोजन बिजन वनेगु, गुबलें बाखं ब्यंक वनेगु, थेक स्वयेबलय् निम्ह प्यम्ह जक दयाच्वनी दु। अले बाखं कना हयेगु, मखु ला? बाखं कना हयेबलय् व बाखं ककं ककं इमिसं न्यनी, निम्ह प्यम्ह जक दयाच्वनी दु नि। अले इमिसं बाखं न्यनीबलय् चाहिँ इमित मतिइ वइ जुइक थ्व बाखं जिमि काय्‌त न्यंके माः, जिमि भौत न्यंके माः, जिमि दाजुत न्यंके, जिमि बाय्। इमिसं फोन फिना सःतिगु धयां, ए, थन वा, छिपिं याकनं वा, थन बर्थडे बाखं कनाच्वना धयां। दक्व दिक्व सःता गथे याना गथे याना सःती का, पहिला दइ मखु। तर इमिसं लागे चाहिँ सःतिसित लागे, का छिपिं मौसिया मखुत, थ्व बाखं कनाच्वना दु, थ्व बाखं छिमित न्यंके माः। ह्येकां जिल ला, ख्यानां जिल ला, गथे याना जिल जुइक इमिसं फोन याना सःतिसित बाखं न्यंकेगु धयां नं। व धाःबलय् छु धाल धकाः धाःबलय् बाखं न्यंलिसे इमिसं थुलिसे थ्व बाखं जि काय्‌त न्यंकाः ज्ञान दय्‌कि, जि चाहिँ छय्‌त न्यंकाः ज्ञान दय्‌कि, जि चाहिँ, सःति, पलखसां वा, पलखसां वा धकाः लागे कर कर नासा पलखसां बाखं न्यंकि। अले व बाखं न्यं वइपिं लागे पलख धयाः वःपिं दनाः नं वनी मखु। न्यँ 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 घन्टौं हे भेटना। अले धायेगु का, न्हाचः आकनपिनि मलाः धकाः धाः। अँ, मिले याये नं, मिले याये नं धकाः धयाः च्वना हे च्वनी, ताः तक हे च्वना, गफसफ हे यानादी का लिपा ले। मलाः धकाः धाःपिं लाःसा, लाक्वसा लाः छु मनूतय्। मन लिमलात ला छुं नं लिलाइ मखु का। मन लित ला दक्वं लिला। यमराजं काः वइबलय्, ए, जि भचा लिमलानि दे, आसे धयाः च्वना लाः ला छपिं। हां? आसे रे, जि थन तुति हे मसिल नि, ख्वाः हे मसिल नि, छं काः वयाः जि ला धकाः लाः ला? मलाः। अय्‌जूगु कारणं यानाः वं काः वये न्ह्यः हे थ्व संसारय् मनू जुयाः झीसं यायेमाःगु ज्याखँत दक्व पूवंका तःसा वं नु धाल ला, का नु धकाः धाये फइ। मखुसा लखे छपिन्सं न्ह्याः धाये छाली मखु। अले झीपिं माःमाः वं साली, झीपिं माःमाः वं साली। अले वाय् वाय् हाला दुने च्वनेमाली। छाय्? छेँ त्वःते फु मखु, बुँ त्वःते फु मखु, थःथिति त्वःते फु मखु। अले सीबलय् छपिन्सं खं ला गुलिं गुलिं वाय् वाय् हाला सी। वं त्वःते मफुत संसार, तर वइत साले धुंकल अन। थाकुइ। अले गुलिं गुलिं खः याउँसे मिखा झी चाहिँ न्ह्यः वःपिं थें तुं, झी न्ह्यः वःबलय् सुरुक्क द्यनी नि। हला? गुलिं सिनावनीपिं नं सुरुक्क द्यनाः सिनावनी। छाय् वइ ज्या क्वचाल जितः छुं हे म्वाल धाये फुत का वं। अय्‌जुयाः छुक्क हे प्यपुना मच्वंबलय् न्ह्यः वःम्ह थें सुरुक्क हे वनी। ए धाःसा मिखा छकः यक्व कनाः ठिक्क हे सिल ला। अय् ताःबलय् सिनावने माल का झीपिं। नतसा वाय् वाय् हालाः छटपटे जुयाः नाना। सुनां छपिन्त थःथितिपिन्सं छपिन्त, ए, जि जान चाहिँ वाय् वाय् हाल। का छंगु छन्त गय् दुःख जू, जिं इनाकाये का धकाः धाः वइ ला सुनां? धाये फु ला? फइ मखु। अय्‌जूगुलिं फुबलय्, चाःबलय्, दुबलय् हे झीसं लखे थः नं अज्याःगु सुखं सम्पन्न जुइगु मुक्तिया मार्ग झीसं दय्‌का काये माल। थःया यःपिं, स्याःन्याःन्याःपिं व्यक्तिपिन्त नं अज्याःगु हे सुख बी यः धइगु खःसा, फुबलय् चाःबलय् छपिन्सं अज्याःगु सुख बीत लखे ज्याखँ याका तये माल। लिपा छपिन्सं धया फइ नं मखु, छपिन्सं लखे बसय् काये नं फइ नं मखु। आःतलें छःपिनि काय् म्ह्याय् थःथितिपिं सु सु खः, थःम्हं धइथें च्वनी का। कन्हय् कंस इमिसं छु धाइ ला धकाः ग्याना ग्याना च्वनेमाः अवस्था वइ। आः हे झी उपासकपिं गुलि वः जुइ। न्हापा जिं थ्व छेँ गय् जक यानातयागु का। आः ला थ्व हो, खापा चाय्‌केत हे उइके न्यनेमाः, उइके न्यनेमाः। जि खापा चाय्‌के ला? अन फय् वः थें च्वं, भचा तानं खापा चाय्‌के ला धकाः न्यनेमाल धुंकल छःपिं थःगु छेँ। तानं धकाः खापा चाय्‌के मज्यू, ब्वया यंके याः छःपिं, छुरुक्का चाय्‌केमाः वया छःपिं। खापा ज्यू, भ्वाङ्क दीमाः। अय्‌जुया, अज्याःगु अवस्था चाहिँ झीसं मवय्‌के निंतिं इलय् हे झीसं ज्ञां बिया तःसा व ई छःपिन्त गुबलें वइ मखु का, सुखै सुख दइ हला। अय्‌जुया, अनाथपिण्डिक महाजनं गुम्हं लखें थः काय्‌यात लोभ हे क्यनासां नं ध्यबा हे बिया बियासां नं बिहारय् छ्वयाः आखिरय् मुक्तिया मार्ग द्वार खोले याकाः हे त्वःतल। झी नं अथे यःपिं दःसा अथे याये माल धकाः छःपिन्त प्रेरणा दयेमा धकाः थौंयागु उपदेश कनाच्वनागु खः। छःपिन्सं नं थ्व हे जीवनय् स्रोतापन्न फल प्राप्त यानाः थ्व संसारय् गुलि नं सुख दु, व सुखय् सुखय् नं च्वय् च्वंगु सुख छःपिं सकसियां नं प्राप्त याना काये फयेमा। गुगु सुख प्राप्त याये धुंकाः गुबलें हे दुःख धयागु दइ मखु, गुबलें हे मगाः मचाः धयागु दइ मखु, गुबलें हे चित्त सुख मरु धयागु दइ मखु। अज्याःगु सुख झीत लखें स्रोतापन्न जुल धायेवं हे प्राप्त जुइ। वइसकं च्वय् प्राप्त याये फःसा ला झन हे बांलाः। अय्‌जुया थः यःपिं स्याःन्याःन्याःपिन्त नं व हे किसिमं लखें व सुख बी मास्ति वय्‌काः छःपिन्सं लखें थज्याःगु लँपु दु नि धकाः छःपिन्सं लखें प्रेरणा बी फयेमा। मेपिं त्वलय् च्वंपिन्त धाये मफुसां नं थः छेँय् च्वंपिन्त सां ला धाये फु नि। अथे धयाः छःपिन्सं लखें बाखं न्यंकाः इमित नं ज्ञान इनाबी फुम्ह जुइमा धकाः आशिका यानाः थौंयागु उपदेश थनं तुं क्वचाय्‌काच्वना। सकसित साधुवाद। का, थौं धर्म पुजा तःपिं नं थौं नं ग्वाः ग्वाः हे। ज्ञानी महर्जन भीमसेन टोल 510, श्रीमय महर्जन भीमसेन टोल 510, रेवती महर्जन भीमसेन टोल 510, हेरानानी महर्जन फंगासी 510, निर्मला अमात्य फंगासी 510, तुयु नेमकोल शान्तिपुखू 510, बिजु अमात्य शान्तिपुखू 510, लक्ष्मी महर्जन शान्तिपुखू 510, चेतन नेमकोल अनन्त चोक 510, ज्ञानी महर्जन फंगासी 510, कृष्णदेवी महर्जन यंगल 510। बिहारया निंतिं श्रद्धा दान स्वरूप 5610 रुपियाँ नं प्राप्त जूगु जुल। वय्‌कःपिं थौं धर्म पुजा तयाः पुण्य सञ्चित यानादीपिं दाता परिवारपिं सकसित नं थौंयागु उपदेशय् काल धकाः धाइम्ह अनाथपिण्डिक महाजनया काय्‌नं स्रोतापत्ति फल प्राप्त यानाः परम सुख निर्वाणयागु लुखा चाय्‌का ब्यू थें तुं छलपोल छिकपिन्सं नं थ्व पुण्यया प्रभावं थःगु जीवनय् नं थ्व मुक्तियागु द्वार छलपोल छिकपिन्सं चाय्‌के फयेमा धकाः आशिका यानाः झी सकसियां छकः वय्‌कःपिन्त साधुवाद बियाः। कन्हय् 31 गते मंगलबार तुयु महर्जन रामढोका, राममाया महर्जन रामढोका, लक्ष्मीदेवी महर्जन रामढोका, मनमाया महर्जन रामढोका, निसु महर्जन रामढोका र नानी ला कि छु रो? नानी महर्जन थसिक्वाः, सन्तु माया महर्जन रामढोका, पर्च्यु महर्जन रामढोका। का वय्‌कःपिन्त नं कन्हय् धर्म पुजा तयाः पुण्य सञ्चित याये निंतिं श्रद्धा प्वंका तःपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं छकः सकसियां साधुवाद। थौंकन्हय् लाखय् हःगु छु? लाखय् महन ला? हां? गुले अले लाखय् महन छ अले उपासकपिं चाहिँ छुखे स्वः ले? हां? थौं सोमबार ला थौं? बारय् ल्वःमं ला। सुबार, सुबार। सुबार, सुबार। का, अय्‌सा चाहिँ यय्‌यौ बार जुइमा, यय्‌यौ दिं जुइमा, झीझीपिन्सं यानागु थ्व पुण्ययात अनुमोदन यानाः सकसिया हित सुखया निंतिं परम सुख शान्त अवस्था निर्वाण धर्मयात साक्षात्कार यानावने निंतिं थ्व पुण्य हेतु जुइमा धकाः झी ज्ञातिबन्धुपिं, देवतापिं, अमनुष्यपिं, सकल प्राणीपिन्त नं थ्व पुण्य झीसं अनुमोदन याये। छकः साधुकार दयेधुन। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। का सुखी जुइमा, निरोगी जुइमा, जय जुइमा। का। अन चाहिँ गाता परिवार थौं चाहिँ का स्व छु छु तयार वासः इसन ला का। भाय्‌चिलो, भाय्‌चिलो। का, अन चाहिँ थ्व सुभाय् कायेत छकः वा। मिजंपिं स्वयं मरुनि। स्वासिने उसको लिखना नहीं भी। नहीं, उसको नहीं। सुधा माने, ना छकः बी माने ना। ग्वाहालि याना बिले, बल्लाःपिं छकः घर्किने ग्वाहालि याना बिले। कनाच्वन ना। का, दाजुपिन्त यक्व यक्व साधुवाद नि। का, फेसबुकय् स्वयेगु नि। का, हलमल दुपिं। का, हलमल थौं यक्व दु थें च्वं। भतिचा बने निमु। का, सुखी जुइमा, जय जुइमा, जय जुइमा। का, थौंयापिं दाजुपिं का। कं, कं। का दाजुपिं छकः साधु धयाबिज्याहुँ। साधु, साधु।